राम राम भाई सबां ने, स्वागत है आपरे एक और वीडियो में। और वीडियो री यूं देखो तो आज अभी छुट्टी। हम यूट्यूब ने तो कही सको भाई, आज ना बहुत ज्यादा ही, काले भी तगड़ी उमस है आज। पिन्नी, हुए टान बैठो तपणा में। तो भाई, इन वास्ते आज है भाई छुट्टी, ठीक है। टाइटल तो डालणो पड़ी भाई, किन की स्कॉर्पियो रो, क्योंकि कंटिन्यू आज चौथो दिन है। ढे वीडियो पिटी है, ढे वीडियो पिटी है, चार वीडियो कंटिन्यू हो गया भाई, 100 व्यू भी नहीं आया। ओ भगवान जाणे भाई, यूट्यूब वगैरह केड़े सिस्टम है। आज घर बार गाड़ी कितनी पड़ी देखो, अपर ही कोनी है भैया, एक बलेनो, दो बलेनो, डिजायर न बात i20 अपर ही जाए, ए धक्के पड़ी है नेक्सॉन। कई है कि देत वेत होड़ी है नी घर बार है, पड़ोस में घर बार के हिसाब होड़ी है। तो इन वास्ते फादर साहब ही घरे जा, डिजायर घरे पड़ी और आई घरे पड़ी। आधे दिन भर घरे पड़ी रहे, अगर अभी सुबह शाम निकलूँ उनके बाहर गए हो नी, तो ही ज़्यादातर वर्किंग में रहे। वर्किंग में कहीं चला तो रहूँ। आज सही बात है, मेरे दिमाग में काम नहीं करे, हो रहे। तो ही मैं बाहर आन वीडियो बना रही हूँ। क्यों? आ लैंड जमी कोनी कई। पिन्नी कई देखे बेटा, कूलर नी चलाऊं। और हमें वो बिना गाड़ी यार भाई वीडियो 5 मिनट भी खेंचण में सिका आ जावे। हाँ, बलेनो की है भाई, बैठ बैठा हमें किन की तो घाला भाई गाड़ी रो। आ तो है भाई, तो निचला मॉडल ही है भाई। आग बळन दे, हाँ निकले बाहर, कौन जानू बीजे भाई रे। बलेनो भाई पसंद आवण वाला ने पसंद आवे है। बात है क्या पड़ी भाई, बा है नवेड़ो मॉडल है। लारे उन्हें कैमरा सेंसर मन तो हैंग दिख रहा है, वाइपर कोनी है। हमें आजकल कई कई में वाइपर ऊपर टेकल लागे नेक्सॉन में, इन मॉडल में नीचे जानी इनमें। बीच में गाड़ी री बात गाल दी, बड़ा बेटा कई बोलतो बोलतो भूल गो। फोन आई गयो भाई। भाई यार यूं है, आज भाई हकीकत में बहुत ज़्यादा ही गर्मी की उमस है बहुत ज़्यादा, ठीक है नी? जैसे कि मैं हर वीडियो में कहा करूँ, मैं तावड़ो झेला, उमस कोनी झेली है, ठीक है नी? तो भाई अटी उटी यारी में फोन करिए भाई कि कोई भाई फोन हैंग करना पड़े कि हाँ भाई कि गाड़ी फ्री फायर लेना वीडियो बनाओ या अटी उटी में जावणो भी प्रोग्राम भी बनी। तो भी हमारे राजस्थान रे में बहुत ये खाली जयपुर में हुई वेला ने अटे थोड़ी बहुत बरसात हुई, कटे जाओ भाई हालत खराब हुई है, तो कटे जावण मन नहीं करे, ठीक है नी। और थां वहां में यारी दोस्त ने फोन करियो, एडार में कोई गाड़ी नहीं लेना, लेने आवे ही कोनी पहली बात तो, ठीक है नी। पछे कीन की बार ना हो जावे, ज़्यादा फोर्स नहीं करना पड़े, थोड़ा मौसम ठीक हो जावे भाई, जने बुलाओ तो भाई की कोनी। हमें ने वीडियो ने लंबो खेंचण वास्ते मन जाना पड़ेला भाई आगे। अरे यार, हैंग एक हाथे होना है मार तो। कई कह दो यार, आज रो वीडियो आज मैं तो खुद पाछो कहूँ, कई बना तो बना तो कई बनाए। मैं कई कह रहा तो हाँ, आगे जाऊँ अपलोड में तो कितो काम होए, देख ना जाऊँ। पसीना में तो यूं ही वेड़े जाऊँ, पूरो हो जाऊँ। और भाई सही बात बताऊँ, नहीं तो आज भी मार वीडियो ना तो मारे कने कोई बैकअप मैन पड़ियो और ना भाई आज घणो मन है, आज बहुत भाई भयंकर वाला। मैं आ चीज यूट्यूब तो समझे कोनी। अगर प्रॉब्लम, ठीक है नी। तो हम आज चोरी करनो काम है ना, कोई 1% भी अपर इरादो नहीं है, फिर भी कई कराला। इन वास्ते तो वीडियो बना रही हूँ। हम इन वीडियो ने झेल लीजिए यार, दावे जी, मैं कई कट कटा शेयर कर दूँ। अपर वो, मैं तो लपड़ो पड़े यार, प्लॉट में हमें जी ने किराया दियो नी, मैं आगे आने बात करो, thank you. आस पड़ोस वाला जो देखे नी, भेजी भी लगे तो, हाँ, क्योंकि अपन आदत पड़ी हुई है। शुरुआत हुई गाड़ी में मैंने वीडियो बनानी तो थोड़ा यूं। अरे भाई रे। तो फिर अटे मेन चले काम, एक बार भीता खेंची जाए दो ही, पछे की टेंशन नहीं है। हालांकि टेंशन वाला हमें की कोनी है। देखो, हैंग उठे जो भाई नो इन वाला। और हाँ भाई, एक भाई व्लॉग चैनल भळे बनायो हूँ मैं, लोकेश सुनीस व्लॉग। विजिट करजो, थोड़ो बढ़िया लागे तो देख लीजो, सब्सक्राइब करो ना, मूड हो जाए तो कर दीजो। और लो भाई, और चले काम। और मैं कही एक मार आज हम देखो री री में गाळे निकलण लागी। हमें कही ओ एक चीज नी, ओ नो, पचवा ध्यान मिटे। एडी गर्मी में यार गाड़ी चलावण नी मन करे नी, सही बात है। हाँ, आळस आ जाए एकदम अणूतो। पॉइंट 10 ले जाओ, हाँ। कहीं पूरा नापो। तो 1 मिनट थोड़ा मैं जाऊँ तो। थोड़ा क्यों? ओ चले भाई काम। और दे दियो इलेक्ट्रॉनिक शोरूम वाळा ने। तो शोरूम लागी बताऊं। आओ यार, साइड में बता दियो, कई भूल को। अबे नी, कोई यूं कमेंट मत कर दीजो कि वीडियो बनाओ। मैं कहा तो गर्मी रो नट क्यों आएगो। वो तो भाई हमें कही देखो, काम रे प्रति भाई कदी चोरी नहीं करनी, काम रे प्रति हमेशा ईमानदार रहणो। मोटो गुड़ तो की करी, आज तो भाई एडजस्ट कर दूं, तो आज मारो काम पूरो हो जाए नी। अरे भाई रे, इच्छा फाट गा तो। थोड़ी पाल रोड देख लो। नहीं, नहीं करतो ही मैं नी। 5, 7, 8 मिनट रो तो मैं नी करी दूं। बाकी यूं भले बोरिंग करो तो कोई भले। हकीकत बात है, मैं नहीं वेट बना, मने आज लाग रही, मैं चक्कर खा नीचे पड़ जाऊंगा। ठीक है भाई। और भाई वीडियो स्किप रे पीछे तो भाई एक वो वैनी नहीं मामा पीछे खाना मामा चोखो। उनकी भाई एक वीडियो छुट्टी करो, छुट्टी रो मतलब एक दिन वीडियो नी घालो, इन पीछे तो वीडियो की घालेड़ी चोखो भाई। जय श्री राम।